आज पॅरिस ऑलिम्पिक खेळाचो 7वो दीस। आजच्या दिसा आमचे भारतीय खेळगडे खयच्या सर्तीत आपले कस पणाक लायता हे पळोवपाच्या पयली कालच्या निकालाचेर नदर मारुया। 50 मीटर 3 पोझिशन रायफल शूटिंगेत स्वप्नील कुसळे हाणे कांस्य पदक मेळून भारताचो तिरंगो मेडल पोडियमाचेर उबायलो। कालच्या दिसाचे भारताचे हे एकूच पदक। बॅडमिंटनात लक्ष्य आणि प्रणय यांच्या माजगती जाल्ल्या एकोड्या गटाच्या क्वार्टर फायनलीत लक्ष्यान बाजी मारून पदकाच्या लक्ष्याच्या दिशेन आणि एक पाऊल मारले। सेलिंगेत डिंगी रेस बायलांच्या गटात नेत्रा कुमारन पहिल्या फेरे उपरांत 6व्या सुवातेचेर आसा। हे खेरीज सगळ्या खेळांनी भारताच्या पदरात निराशाच आयली। बॅडमिंटनात पदकाचे प्रबळ दावेदार आशिल्ली सात्विक साईराज, रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांची जोडी तसेच आपल्या तिसऱ्या पदका खातीर सर्त करपी पी.व्ही. सिंधू सर्तींतल्यान भायर पडली। हॉकीत बेल्जियमान भारताक 2-1 असो धक्को दिवन भारताची क्वार्टर फायनलची वाट कठीण केल्या। एथलेटिक्सात 20 किलोमीटर चलपाच्या सर्तीत बायलांची ट्रॅप शूटिंग, दादल्यांची तिरंदाजी, बॉक्सिंगात भारताचो कालचो दीस निराशादायक आशिल्लो। पण आजचो नवो दीस आणि नवी आशा। नजर मारुया आजच्या खेळाच्या वेळापत्रकाचेर। भारताचे गोल्डन गर्ल मनू भाकर आपले तिसरे पदक जिखून हॅट्रिक करपाच्या मुखीन आज 25 मीटर पिस्तूल प्रिसिजन शूटिंग खेळात वाटेकर जातली। या खेळाची सुरुवात 12:30 जातली। या सर्तीत ईशा सिंग लेगीत वाटेकर जाला। याच सर्तीची रॅपिड शूटिंग फेरी 3:30 जातली। एकांक अनंत सिंग नरुका दादल्यांच्या स्किट शूटिंग खेळात सर्त करतलो। तसेच 12:30 गगनजीत भुल्लर आणि शुभंकर शर्मा दादल्यांच्या एकोड्या गोल्फ सर्तीच्या खेळात आपलो दुसऱ्या फेरयेचो खेळ सुरू करतले। तिरंदाजीत धीरज बोम्मदेवरा आणि अंकिता भक्त हांची जोडी मिक्स टीम रिकर्व क्वार्टर फायनलीत खेळटली। दनपारा 1:30 तुलिका मान जुडोत आपली मोहीम सुरू करतली। 3:45 नेत्रा कुमारन बायलांच्या सेलिंग डिगी रेस 3 आणि 4 हातूंत वाटेकर जातली। सांजे 7:00 विष्णू सर्वानंद याच खेळाच्या दादल्यांच्या सर्तीत वाटेकर जातलो। बॅडमिंटनात लक्ष्य सेनाची क्वार्टर फायनल सांजेच्या 6:30 वरांचेर सुरू जातली। सांजेच्या 6:45 भारत आड ऑस्ट्रेलिया हो पूल बी चो महत्वाचो हॉकी खेळ जातलो। एथलेटिक्सात रातच्या 9:40 अंकिता ध्यानी आणि 10:05 पारुल चौधरी बायलांच्या 5000 मीटर धावपाच्या सर्तीत वाटेकर जातली। 11:40 तेजिंदर पाल सिंग तूर शॉटपुटच्या चाचणी फेरयेत सर्त करतलो। या सगळ्या सर्तकांक येस मेळो अशी आस्त बाळगून तांकां आमी चीयर करूया।